राम राम साथियों, मैं सुखदीप सेलपाड़ आपके अपने यूट्यूब चैनल एसके जीके ट्रिक्स पर आपका स्वागत करता हूं। साथियों, हमने जो कल क्लास करी थी, वो करी थी साथियों हरियाणा पुलिस से संबंधित कुछ महत्वपूर्ण तथ्य। तो उसी कड़ी को आगे बढ़ाते हुए आज का जो हमारा टॉपिक है प्यारे साथियों, वो भी क्या है, वो है पुलिस से ही रिलेटेड। क्योंकि भाई कल की जो क्लास थी उसमें सारा का सारा डाटा पूरा नहीं होया था। आज आपां के करांगे, आज पूरा की पूरी पुलिस की जो जानकारी है, पुलिस के पेपर में आण आली जो जानकारी है, वह सारा की सारी बात आज आपां पढ़ लेंगे भाई। कौन सा मतलब ऐप है, वो कड़ै तै शुरू हुई थी और पुलिस से रिलेटेड जो जो योजना है वह सारा की सारी इस वीडियो में आपां क्लियर कट कर देंगे भाई। पुलिस कमिश्नरी के बारे में पढ़ांगे भाई, पुलिस जिला के बारे में भी पढ़ांगे और साथ साथ में पुलिस रेंज के बारे में भी पढ़ांगे भाई। ये सारा की सारी बात आपां करांगे आज। आप हमारे साथ अंत तक बने रहियो और आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिए और बेल आइकन दबा दो भाई, बेल आइकन दबा दो भाई। और अगर आपने ये नोट्स की जरूरत है तो आपां ने के कर रखा भाई, टेलीग्राम का जो लिंक है वो इस वीडियो का डिस्क्रिप्शन में दे दिया। तो उड़ै तै आपने के करना है, या सारा की सारी कंप्लीट पीडीएफ आपने टेलीग्राम पर मिल जाएगी भाई, ठीक है, टेलीग्राम पर मिल जाएगी भाई, या आपने डाउनलोड कर लेनी है। क्योंकि भाई कल की क्लास है और आज की क्लास है, सारा की सारी इकट्ठी जो पीडीएफ है वो सारी इकट्ठी एक के पीडीएफ है भाई, ठीक है, एक के पीडीएफ बना देंगे और डाल देंगे भाई। चलिए भाई, आज की शुरुआत करते हैं और जो पहला देखते हैं आज क्या है भाई, आज आपां पढ़ण आले हैं ना, वो के है भाई पढ़ण लायक, वो है भाई कमिश्नरी। क्या है भाई? पुलिस कमिश्नरी। तो पुलिस कमिश्नरियां के बारे में पढ़ां आज, तो सबसे पहला प्रश्न यो आवै है कि भाई हरियाणा में पुलिस कमिश्नरी कितनी है? तो पुलिस कमिश्नरी कितनी हो जाएंगी भाई? तो ये हो जाएंगी पांच। इब बात करां भाई पांच कौन कौन सी हैं, क्योंकि आप धोरै प्रश्न पूछ लेगा भाई, ठीक है, प्रश्न पूछ लेगा भाई पहली पुलिस कमिश्नरी कौन सी है, या फिर दे देगा भाई लास्ट में जो नई कमिश्नरी बनने वाली है वह कौन सी है, और उसके बाद में प्रश्न बना देगा भाई निम्न में से कौन सी हरियाणा की एक पुलिस कमिश्नरी है या नहीं है, इस तरह के प्रश्न बन जाएंगे भाई। तो सारा की सारी बात आपां पढ़ांगे आज। तो सबसे पहले हम बात करां भाई कौन सी पुलिस कमिश्नरी, गुरुग्राम पुलिस कमिश्नरी। गुरुग्राम की अगर बात करां प्यारे साथियों, तो 2008 में पुलिस कमिश्नरी इसको बनाया गया था। उसके बाद आपां बात करां तो भाई फरीदाबाद, फरीदाबाद पुलिस कमिश्नरी है भाई, या 2009 में भाई। पंचकुला की बात करां तो भाई या कद बने भाई, या 2011 में। और सोनीपत की आपां बात करां तो सोनीपत बनेगी 2023 में। और झज्जर की बात करां तो झज्जर 2024 में भाई। ये सारा की सारी बात आपां ने याद रखनी है भाई। अगर बात आ जाए भाई पुलिस कमिश्नरी का जो प्रमुख है वो कौन होवै है, तो प्रमुख की बात आ जाए ना तो कौन होगा भाई? देखो भाई कमिश्नर बन रहा है ना, तो भाई कमिश्नरी, तो कमिश्नरी बन रहा है तो कमिश्नरी तै क्या बन जाएगा भाई? कमिश्नर। क्या बन जाएगा? कमिश्नर बन जाएगा भाई। ये सारा की सारी बात आपां ने याद राखनी है भाई। अब देखां भाई आगे के कहना चाहो है। आगे है भाई देखो, ये तो मैंने बता दिया भाई, के बता दिया भाई, पुलिस कमिश्नरी का जो प्रमुख हो है वो कौन हो है, तो वो हो जाएगा भाई कमिश्नर। कौन हो जाएगा? कमिश्नर हो जाएगा। उसके बाद आओ भाई गुरुग्राम कमिश्नरी है, इसमें भाई कितने पुलिस स्टेशन हैं? तो 36 पुलिस स्टेशन है वो गुरुग्राम कमिश्नरी के अंतर्गत आते हैं भाई। यह बात आपां ने याद रखनी है भाई। उसके बाद आपां पढ़ांगे भाई पुलिस रेंज। पुलिस रेंज के बारे में पढ़ांगे भाई। तो पुलिस रेंज भी कितनी है? तो पुलिस रेंज की बात करां तो वह भी पांच है भाई। पुलिस रेंज कितनी है साथियों? तो पुलिस रेंज है भाई पांच। कितनी है? पांच है भाई। पांच भाई कौन कौन सी हैं, ये सारा की सारी बात पढ़ांगे आपां। सबसे पहले बात करां आपां भाई साउथ रेंज की। साउथ रेंज में कौन कौन से जिले आवैं हैं, ये बात पढ़ांगे भाई। साउथ रेंज में आ जाएंगे भाई, एक तो रेवाड़ी, एक महेंद्रगढ़, एक आ जाएगा नूंह और एक आ जाएगा भाई पलवल। कौन कौन से भाई साउथ रेंज में? तो साउथ रेंज में भाई हरियाणा के साउथ में जो जिले हैं भाई कौन कौन से हो जाएंगे? रेवाड़ी, महेंद्रगढ़, नूंह, पलवल। ठीक है, रेवाड़ी, महेंद्रगढ़, नूंह, पलवल। एक बार आपने मतलब के याद रखना है भाई, एक बार थोड़ी बार कनेक्टर बन जाओ भाई। ठीक है, कनेक्टर बन जाओ भाई। कंडक्टर बन गए तो आपां ने के करना पड़ेगा भाई, एक बार मतलब सवारी चढ़ेंगी तो आपां ने एक बार बोलना पड़ेगा भाई, या बस कित जागी भाई, रेवाड़ी, महेंद्रगढ़, नूंह, पलवल, सारे के सारे बोल लो भाई। ठीक है, उसके बाद आप ही बात करां भाई हिसार, हिसार जो पुलिस रेंज है, पुलिस रेंज हिसार, इसमें कौन कौन से भाई? तो ये देखो भाई, एक बड़ नै जो सारा की सारी चीज है वो एक बड़ नै है भाई। हिसार में आ जाएंगे भाई फतेहाबाद, सिरसा, जींद, हांसी, डबवाली। तो इबकी बार जो बस चालैगी ना भाई हिसार तै, तो उसमें अपन के के रुक्के लगाणे हैं भाई? कंडक्टर बन जाओगे ना भाई सीईटी का पेपर पास करके, तो कौन सा रुक्का लगाणा पड़ेगा भाई हिसार तै भाई? ठीक है, हिसार तै बस चाली भाई फतेहाबाद, सिरसा, जींद, और हिसार तै फतेहाबाद, सिरसा, जींद, डबवाली और हांसी थोड़ा अलग पड़ जा भाई। ठीक है, यो हांसी खातर अलग बस भाई। तो साथियों, याद रखणा है अपन, हिसार तै चालै हैं ये सारा की सारी बस भाई, फतेहाबाद की भाई, सिरसा की, जींद की, हांसी की, डबवाली की, तो अपन एक याद करणा है। उसके बाद देखो भाई कौन सी रेंज है, उसके बाद रेंज है भाई रोहतक। तो रोहतक, भ्याणी, चरखी दादरी, ये सारे के सारे एक बड़ नै है भाई। ठीक है, ये सारे के सारे एक बड़ नै है भाई, या बात अपन नै ध्यान में राखणी है भाई। उसके बाद आगली जो रेंज है भाई, आगली पुलिस रेंज है, उसके बारे में बात करांगे भाई कौन सी है। तो आगली जो पुलिस रेंज है भाई, वह है भाई, एक तो है करनाल। कौन सी है भाई? करनाल। तो करनाल जो रेंज है, इसमें कौन कौन से जिले आवैं हैं? तो करनाल तै चढ़ लो भाई, करनाल, कैथल, पानीपत, करनाल, कैथल, पानीपत भाई, करनाल आले भाई, कैथल आले, पानीपत आले, ये सारा की सारी बात कर लो भाई। ठीक है, उसके बाद बात आ जा भाई कौन सी रेंज की? अंबाला रेंज की। अंबाला रेंज की है तो भाई अंबाला, यमुनानगर, कुरुक्षेत्र, ये सारे के सारे एक बड़ नै है भाई। ठीक है, तो ये कौन कौन सी रेंज होगी भाई? तो ये अपनी रेंज होगी भाई पांच पुलिस रेंज। इब बात आवै भाई पुलिस रेंज का जो प्रमुख हो वो कौन होता है? तो वो कौन हो भाई पुलिस रेंज का प्रमुख है? तो वो होता है भाई आईजीपी। ठीक है, आईजी बोल दो भाई या आईजीपी, इसकी फुल फॉर्म आ जा भाई कई बार। ठीक है, आईजीपी की फुल फॉर्म पूछ ले ना भाई, तो इंस्पेक्टर जनरल ऑफ पुलिस। या बात अपन नै याद रखणी है भाई। इब आपां पढ़ांगे भाई हरियाणा में कितने पुलिस जिले हैं, क्योंकि भाई कंफ्यूज हो जाओ भाई कई कई बार इस तरह आला प्रश्न में, तो किस तरह हो जाओ भाई। देखो या बात आपां पढ़ांगे, किस तरह पढ़ांगे भाई। प्रश्न आ जाएगा भाई हरियाणा में कुल कितने पुलिस जिले हैं, तो ऑप्शन में अपना 22 मिल जाएगा भाई, ऑप्शन में मिल जाएगा 22, और 22 मिलते ही 22 टिक कर दो हो। लेकिन पुलिस जिले की बात करें ना तो भाई 25 हैं। कितने हैं भाई पुलिस जिले? तो पुलिस जिला का अगर बात आ जाए प्यारे साथियों तो वो 25 हैं। ये 25 की बात आ जाए प्यारे साथियों तो 25 कौन कौन से हैं? देखो भाई 22 तो हरियाणा में जिले हैं, और जिला के अतिरिक्त कौन कौन से पुलिस जिले हैं? तो एक तो है भाई हांसी, और एक है मानेसर, और एक है भाई डबवाली। कौन सा है भाई? डबवाली। इब बात पूछ लेगा कि भाई हरियाणा में कुल कितने पुलिस जिले हैं, तो 25 उत्तर हो जाएगा। इब बात पूछ लेगा कि भाई 22 जिलों के अतिरिक्त कौन कौन से पुलिस जिले हैं, तो ऑप्शन में हांसी, मानेसर, डबवाली दिख जा तो आपने टिक कर देना है भाई। ठीक है, उसके बाद क्या करना है भाई? उसके बाद यो पूछ लेगा अगले सेट में कि भाई हांसी सै यो पुलिस जिला कद बण्या था, मानेसर सै प्यारे साथियों यो कद पुलिस जिला बण्या था, और डबवाली है यो कद पुलिस जिला बण्या था। तो ये सारा की सारी बात अपन किस तरह याद रखनी पड़ेंगी भाई? 2016 में तो बन गई थी भाई हांसी। ठीक है, हांसी है वो पुलिस जिला बन गया था भाई 2016 में, मानेसर है भाई 2018 में, डबवाली की अगर बात आ जाए तो 2023 में भाई। ये बात अपन ने याद रखनी है। इब बात आ जाए भाई जो पुलिस जिला है इसका प्रमुख कौन हो है, तो पुलिस जिले का जो प्रमुख होगा वो कौन होगा भाई? तो वो हो जाएगा प्यारे साथियों एसपी। कौन हो जाएगा? एसपी हो जाएगा। एसपी की अगर फुल फॉर्म पूछ ले तो सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस हो जाएगा भाई। ठीक है, पुलिस जिले का जो प्रमुख होगा वो कौन होगा भाई? एसपी होगा। ठीक है, जिले का प्रमुख कौन हो जाएगा भाई? पुलिस जिले का प्रमुख तो वो एसपी हो जाएगा। यह बात अपन ने याद रखनी है भाई। इब बात आवै भाई हरियाणा पुलिस में लागोगे ना भाई, तो ये मतलब हरियाणा पुलिस जो मोटो है, क्या होता है मोटो? तो मोटो के है भाई इसका? तो यो है भाई सेवा, सुरक्षा, सहयोग। ये सारा की सारी बात किस में है भाई? ये हरियाणा पुलिस का जो मोटो है भाई उसके ऊपर भाई। ठीक है, पुलिस के ऊपर मतलब भाई लिख्या पाओगा भाई थारी वर्दी पर सेवा, सुरक्षा, सहयोग। अगर वर्दी चाहिए तो भाई तैयारी में लगातार जुटे रहो भाई। इब आगे बढ़ां भाई, आगे के है भाई? आगे बात आ गई भाई हरियाणा आर्म्ड पुलिस की। किसकी बात आ रही है भाई? हरियाणा आर्म्ड पुलिस। तो हरियाणा आर्म्ड पुलिस है, ये कित है भाई? तो यो अगर मुख्यालय की बात पूछ ले ना भाई, इसका हेडक्वार्टर तो मधुबन में होगा भाई, मधुबन में इसका मुख्यालय होगा भाई। और मधुबन कड़ै है भाई? करनाल में है। कड़ै है? करनाल में है। या बात आपां नै याद रखणी पड़ेगी। ये बात पूछ लेगा भाई, हरियाणा में आर्म्ड पुलिस की कुल कितनी बटालियन है? तो बटालियन की अगर बात आ जाए तो पांच बटालियन है, पांच बटालियन है भाई। कौन कौन सी है भाई? एक तो है भाई अंबाला, एक है मधुबन, लेकिन मधुबन में तीन बटालियन है भाई, और हिसार में है भाई एक, ठीक है। एक तो भाई हिसार और अंबाला में है, तीन है वह कड़ै हैं, तो तीन है भाई मधुबन में। इब बात पूछ लेगा भाई कौन सी जो आर्म्ड पुलिस की बटालियन है वो कद बणी, क्योंकि भाई पुलिस का एग्जाम है तो भाई पुलिस तै रिलेटेड अगर पूछेगा ना तो भाई गहराई तै पूछेगा भाई। तो साथियों, अंबाला जो आर्म्ड पुलिस की बटालियन बणी थी वा 1966 में भाई, 1966 में मधुबन में भाई। उसके बाद भाई 73 में बणी भाई मधुबन की एक, और एक 1976 में बणी भाई। हिसार आली कद बणी भाई? तो हिसार की बटालियन बणी भाई 1969 में। या बात आपां नै याद राखणी है भाई। इब इसके बाद आपां आगे बढ़ां भाई, तो आगे के है भाई? आगे प्यारे साथियों, साइबर पुलिस स्टेशन। हरियाणा में साइबर पुलिस स्टेशन कितने हैं? तो साइबर पुलिस स्टेशन है भाई तीन। कितने हैं? तीन साइबर पुलिस स्टेशन है भाई। कौन कौन से हैं भाई? एक तो गुरुग्राम में है भाई, और दो हैं वह पंचकुला में है। दो कित हैं भाई? पंचकुला में है। उसके बाद आगे बढ़ां भाई, आगे है भाई rapid action force. Rapid action force कितनी है भाई? तो 15 है भाई। कितनी है भाई? RAF की फुल फॉर्म पूछ ले तो भाई रैपिड एक्शन फोर्स, ये है भाई 15। और रैपिड एक्शन फोर्स जो दिवस है वा कद मनाया जा? तो वा मनाया जा भाई 7 अक्टूबर नै। कद मनाया जा भाई? 7 अक्टूबर नै मनाया जा भाई। या बात आपां नै याद राखणी है। आगे बढ़ां भाई, आगे के है? आगे है भाई IRB, Indian reserve battalion. तो इसकी बात करां तो भाई इसनै कहें भाई IRB। कई बार मतलब भाई भर्ती आओ भाई IRB में लाग रहे हैं भाई, ठीक है। तो IRB में लाग रहे हो तो भाई इसके जो कितने हैं भाई बटालियन, तो वो है भाई चार। चार हैं भाई, चार कड़ै कड़ै हैं भाई? तो चार की बात आ जा भाई कित कित हैं, तो एक तो है भाई भोंडसी में, भोंडसी में कितनी है भाई? दो हैं। उसके बाद है भाई सुनारिया, सुनारिया में है भाई एक, और एक है भाई मानेसर में। या बात आपां नै याद राखणी पड़ेगी भाई, या बात आपां नै याद राखणी पड़ेगी भाई। उसके बाद बढ़ां भाई आगे, आगे देखां भाई के कहणा चाहवै हैं। तो आगे जो कहवै है भाई वो है भाई फोरेंसिक साइंस लैब। कौन सी लैब का जिक्र हो रहा है भाई? Forensic science lab. तो फोरेंसिक साइंस लैब है वा है भाई 1973 में और रोहतक में है भाई, ठीक है, 1973 में रोहतक में भाई। लेकिन भाई प्यारे साथियों, बात आ जा है कि भाई 1973 में तो रोहतक में है, तो रोहतक तै या स्थानांतरित कर दी थी भाई मधुबन में, तो मधुबन में कर दी थी भाई 1976 में। या बात आपां नै याद राखणी है भाई। उसके बाद है भाई स्टेट क्राइम ब्यूरो। तो स्टेट क्राइम ब्यूरो है यो कड़ै है भाई? तो यो है भाई कड़ै है, तो यो है भाई मधुबन में। कित है? मधुबन में है भाई। या बात आपां नै याद राखणी है। उसके बाद है भाई फिंगरप्रिंट्स ब्यूरो। फिंगरप्रिंट ब्यूरो है यो कड़ै है भाई? फिंगरप्रिंट ब्यूरो, तो इसकी बात आ जा तो भाई यो कड़ै होगा, तो यो हो जाएगा भाई 1972 में स्थापित होया और पंचकुला में। लेकिन इसका भी के कर दिया भाई, इसका भी स्थानांतरण कर दिया। और यो कित स्थानांतरित कर दिया गया? यो 1976 में मधुबन में कर दिया भाई, ठीक है, मधुबन में कर दिया। या बात तमनै याद राखणी है। उसके बाद आपां बात करां भाई पहला गुलाबी पुलिस स्टेशन। तो पहला जो गुलाबी पुलिस स्टेशन की आपां बात करां तो यो है भाई पंचकुला में। पंचकुला में पहला गुलाबी पुलिस स्टेशन, इसकी जो स्थापना है वो कद हुई भाई? 18 अगस्त 2019 में हुई भाई। लेकिन भाई हरियाणा का गुलाबी शहर पूछ ले भाई, तो गुलाबी नगरी के नाम से किस जिले को जाना जाए, तो वो फतेहाबाद हो जाएगा भाई, ठीक है। उसके बाद आ जा भाई कंप्यूटर विंग कहाँ है, तो कंप्यूटर विंग की अगर बात आ जाए तो भाई ये चंडीगढ़ में है और 1979 में इसकी स्थापना हुई थी। या बात आपां नै याद राखणी है भाई। उसके बाद आप आगे बढ़ां तो आगे है भाई हरियाणा पुलिस अकादमी। बात आ जाए भाई हरियाणा पुलिस अकादमी कहाँ है, तो या बात तो याद रहनी चाहिए भाई, क्योंकि भाई पुलिस की तैयारी करां हां। तो पुलिस की तैयारी करो तो भाई मधुबन में है, और स्थापना की बात आ जाए तो 1977 में होगी प्यारे साथियों। उसके बाद प्यारे साथियों आप बात करां भाई पहला महिला पुलिस ट्रेनिंग सेंटर, तो यो कड़ै खोल्या गया भाई? यो खोल्या गया था भाई हिसार में। हिसार में कद खोल्या गया भाई? 2018 में खोल्या गया था। या सारी की सारी बात तमने याद राखणी है भाई। उसके बाद देखां भाई आगे के मामला है, आगे मामला है भाई कमांडो ट्रेनिंग सेंटर का। क्यां का भाई? Commando training centre. यो कड़ै है भाई? तो इसकी बात आ जा तो यो पंचकुला में है भाई। कित है भाई? पंचकुला में। उसके बाद बात आ जा भाई पुलिस शहीद स्मारक। तो पुलिस शहीद स्मारक कित सै भाई? तो यो मधुबन में है भाई, और 1986 में इसकी स्थापना भाई। पुलिस संग्रहालय कड़ै है? तो पुलिस संग्रहालय कड़ै है भाई? यो करनाल में है। उसके बाद बात आ जा भाई पुलिस ट्रेनिंग सेंटर कितने हैं? तो पुलिस ट्रेनिंग सेंटर की अगर आप बात करां तो तीन पुलिस ट्रेनिंग सेंटर कौन कौन से हैं भाई? एक तो है भाई मधुबन, मधुबन है भाई करनाल जिला में। एक है भाई सुनारिया, सुनारिया की अगर आप बात करां तो रोहतक में है भाई। एक है भाई भोंडसी, भोंडसी की अगर आप बात करां तो यो है भाई गुड़गांव में भाई। कित है भाई? गुड़गांव में। या बात आपां ने याद रखणा है भाई। उसके बाद आ जाए भाई एफआईआर, ठीक है। एफआईआर के बारे में भी पूछ सकै है भाई, यो तो किसे भी पेपर में पूछ सकै है भाई एफआईआर की। तो एफआईआर की आप बात करां कि भाई एफआईआर की फुल फॉर्म के है, तो फुल फॉर्म की बात आ जा तो भाई फर्स्ट इंफॉर्मेशन रिपोर्ट है भाई, ठीक है। या चीज तमने याद राखणी है प्यारे साथियों। इब बात आ जा भाई एफआईआर दर्ज कौन करवा सकै है, तो भाई एक तो गवाह करवा सकै है, ठीक है, और एक पीड़ित भी करवा सकै है भाई, और मुजरिम भी करवा सकै है। सारा की सारी चीज एफआईआर करवा सकै है भाई। कई बार हो है भाई मामला उलझ जा ना तो भाई जो अपराधी हो वो सबसे पहले एफआईआर करवाई पाया करै भाई, ठीक है। उसके बाद है भाई वायरलेस एंटीना। वायरलेस एंटीना की बात करां भाई, तो पुलिस के जो वायरलेस एंटीने हैं वह कड़ै कड़ै हैं भाई? तो एक तो भाई अपणा तोशाम में भाई, तोशाम में बात करां तो साथियों भिवानी डिस्ट्रिक्ट में भाई तोशाम और तोशाम की पहाड़ी पर वायरलेस एंटीना। उसके बाद है भाई रेवाड़ी, रेवाड़ी में अगर बात करां तो भाई टंकरी पहाड़ी भाई, टंकरी पहाड़ी रेवाड़ी भाई। उसके बाद बात करां तो आप हिमाचल प्रदेश में भाई, हिमाचल प्रदेश राज्य में भाई, ये बात आपां ने याद राखणी है भाई। उसके बाद बात आओ भाई दुर्गा शक्ति ऐप, दुर्गा शक्ति ऐप। दुर्गा शक्ति ऐप की बात आ जाए भाई, इसकी स्थापना कद हुई, कद लॉन्च होया भाई दुर्गा शक्ति ऐप? तो 12 जुलाई 2018 में यो लॉन्च हुआ भाई। कड़ै लॉन्च हुआ भाई, कड़ै तै लॉन्च करया गया? तो पंचकुला तै इसको लॉन्च करया गया। इब बात आ जाए भाई दुर्गा शक्ति जो ऐप सै, तो दुर्गा शक्ति है यो किसकी तर्ज के ऊपर काम करेगा? तो यूपी की है भाई एक एंटी, क्या भाई, एंटी रोमियो स्क्वाड, तो उसके ऊपर ये आधारित है भाई, या सारा की सारी उससे तर्ज के ऊपर या काम करण लाग रही है भाई। दुर्गा शक्ति भाई महिलाओं की बटालियन भाई, याद रख लेणा भाई, ठीक है, याद रख लेणा भाई इसने। उसके बाद प्यारे साथियों आप पढ़ां, आगे जो पढ़ांगे साथियों वो है भाई पहला सशस्त्र बल कड़ै है भाई? हरियाणा में जो पहला सशस्त्र बल खोल्या गया भाई, बटालियन खोली गई सशस्त्र बल की, वा कड़ै भाई? तो वा सोनीपत में स्थापित करी गई भाई। उसके बाद बात आ जा भाई रीजनल फोरेंसिक साइंस लैब, तो ये लैब की बात आ जा तो चार हैं भाई, चार हैं भाई। एक तो पंचकुला में है भाई, हिसार में है भाई, गुड़गांव में है और रोहतक में है भाई। पंचकुला में कहाँ पर है भाई? मोगीनंद में है भाई, मोगीनंद कड़ै है भाई? पंचकुला में। एक है भाई हिसार में और एक है भाई भोंडसी। भोंडसी की अगर बात करां तो यो है भाई गुरुग्राम में भाई, और एक भाई रोहतक याद रख लेणा भाई। एक क्या याद रख लियो भाई? रोहतक याद कर लेणा भाई। उसके बाद अगला देखियो भाई के बढ़िया प्रश्न है, बढ़िया प्रश्न है भाई अगला जमा। पहला जेल रेडियो, पहला जेल रेडियो भाई, पहले जेल रेडियो की शुरुआत कड़ै करी गई भाई, और किस योजना के तहत इसकी शुरुआत हुई? तो इसकी बात आ जा तो प्यारे साथियों, 16 जनवरी 2021 और कुण सी परियोजना थी? तो भाई तिनका परियोजना। कौन सी परियोजना थी भाई? तिनका परियोजना थी। उसके बाद आपां बात करां तो है भाई बाल मित्र पुलिस स्टेशन। बाल मित्र पुलिस स्टेशन की बात करां तो भाई पलवल। कहाँ पर है भाई? पलवल। पलवल में है भाई बाल मित्र पुलिस स्टेशन। तो पलवल तै आप याद करो भाई पल पल। क्या भाई? पल पल। पल पल में मित्र बण जा भाई, ठीक है। बालकपण में पल पल में मित्र बण जा भाई, ठीक है। ये सारा की सारी बातें याद राखणी है भाई। उसके बाद बात आ जा भाई, हरियाणा में एक एफआईआर ऐप लॉन्च करी भाई। तो या कद करी भाई? तो या करी थी साथियों 17 अप्रैल 2016 में भाई। कद करी गई? तो 17 अप्रैल 2016 में लॉन्च करी गई प्यारे साथियों। और बात करां तो फरीदाबाद तै लॉन्च करी भाई। कौन से जिले तै लॉन्च करी गई भाई? फरीदाबाद से लॉन्च करी गई भाई। उसके बाद आपां बात करां भाई, ई चालान की शुरुआत कड़े तै हुई? तो ई चालान की शुरुआत की बात करां ना तो भाई यो गुड़गांव तै शुरू हुई भाई। सीसीटीवी चालान भाई, तो यो कड़े शुरू हुआ भाई? यो यमुनानगर जिले तै शुरू हुआ भाई। तो ये सारा की सारी बात तमने याद राखणी है भाई। उसके बाद आपां बात करां तो भाई अपराधियों पर नजर के लिए एक ऐप लॉन्च करया गया भाई। न्यू पूछ लेगा भाई, सीधी सी बात है, अपराधियों के ऊपर नजर रखणे खातर एक ऐप लॉन्च करया। तो इस ऐप का के नाम होगा भाई? तो इस ऐप का नाम होगा भाई ईगल ऐप। क्या होगा? Eagle app. Eagle app याद रख लियो भाई। उसके बाद साथियों आगे पढ़ां आपां तो आगे है भाई हरियाणा राज्य नारकोटिक्स ब्यूरो। तो इसकी बात आ जा भाई, तो इसकी शुरुआत कद हुई थी भाई? तो इसकी शुरुआत की अगर आपां बात करां ना भाई, तो इसकी शुरुआत कद हुई थी? तो इसकी शुरुआत हुई थी भाई 26 दिसंबर 2021 भाई, 26 दिसंबर 2021 में इसकी शुरुआत हुई थी। या बात आपां नै याद रखणी है भाई। तो यो मतलब भाई शुरुआत करी गई थी, तो इसका उद्देश्य क्या था? तो उद्देश्य था भाई इसका नशे की रोक का उद्देश्य था भाई। और मधुबन तै या शुरुआत करी गई थी। नशा भगाओ बेटा बचाओ भाई, ठीक है, मतलब एक तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान भाई, जो कि पानीपत तै शुरू हुआ था, उसके मतलब हिसाब तै के कर दिया भाई, बेटे हैं भाई वह गलत दिशा में चाल पड़े भाई। के कर दिया भाई? गलत दिशा में चाल रहे हैं भाई बेटे, तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ भी चलाया भाई बेटियों के लिए। तो भाई बेटे भी देख्या भाई ये भी गलत दिशा में जा रहे हैं भाई, तो उन खातर भी एक अभियान चलाणा पड़्या। वो चला दिया भाई नशा भगाओ बेटा बचाओ। तो नशा भगाओ बेटा बचाओ यो कड़ै तै शुरू कर दिया? तो यो कर दिया प्यारे साथियों सिरसा तै। कड़ै तै कर दिया भाई? सिरसा तै। उसके बाद बात करां भाई एनएसजी का मुख्यालय। एनएसजी का जो मुख्यालय है भाई, हेडक्वार्टर है, यो कड़ै है भाई? तो यो है भाई मानेसर में। मानेसर की अगर आपां बात करां प्यारे साथियों, तो मानेसर हो जाएगा भाई गुड़गांव में, ठीक है, कड़ै है भाई? गुड़गांव में। उसके बाद आपां बात करां भाई डायल 112 भाई, डायल 112 की शुरुआत कद हुई थी भाई? तो 12 जुलाई 2021 में हुई भाई, और पंचकुला तै शुरुआत हुई भाई। और इसका जो कंट्रोल रूम है भाई वो कड़ै है भाई? तो वो पंचकुला में है। लेकिन भाई जो मतलब एक क्या हो भाई, टेम्परेरी जो बनाया जा है कंट्रोल रूम, वो अगर आ जा ना तो भाई वो गुड़गांव में बनाया गया भाई। इब आपां बात करां डायल 112 की शुरुआत कद हुई थी, या बात याद कोनी रहो भाई। कुछ तारीख ऐसी हो भाई जिनकी मतलब भाई शुरुआत होड़ी हो ना, उससे रिलेटेड थोड़ा सा मिलता जुलता सौदा पाओ है। तो 112 की बात आंदी है तो भाई 12 जुलाई भाई, 12 आ गया तो 112 भाई, 21 नै थोड़ा सा उल्टा करके लिख देंगे तो भी 12 दिखण लाग जाएगा भाई। तो ये सारा की सारी चीज आपां नै याद हो जाएंगे भाई। डायल 112, 12 जुलाई 2021 भाई। उसके बाद है भाई नशा मुक्त हरियाणा मिशन। नशा मुक्त खातर हरियाणा मिशन चलाया भाई, नशा मुक्त हरियाणा मिशन। तो यो कद चलाया और कड़ै तै चलाया? यो 26 जून 2022 तै चलाया भाई, और करनाल तै चलाया भाई। यो अगर मान ले भाई, यो तो है भाई नशा मुक्त हरियाणा मिशन। इब बात आ जा भाई नशा मुक्त हरियाणा अभियान। तो अभियान की अगर शुरुआत करां ना भाई आपां, तो वो है भाई 26 जून 2023। इसतै मतलब भाई मिशन तै एक साल बाद अभियान की शुरुआत हुई, और अभियान की शुरुआत आ जा तो पंचकुला तै हुई भाई। ये दोनों के दोनों क्वेश्चन जमा एकदम एक नंबर के हैं भाई, पेपर में आण आले प्रश्न है भाई, उलझाण आले प्रश्न है भाई। तो दिमाग में राख लियो भाई। किस तरह राखोगे? देखो भाई, मिशन में कितने अक्षर हैं। मिशन में बोलांगे ना भाई, तो मतलब हिंदी में देखांगे तो कई बन जाएंगे, लेकिन भाई आपां सीधी सी देखां भाई, एक, दो, तीन, आपां ने तीन अक्षर दिखे हैं मिशन में, मतलब भाई थोड़े अक्षर हैं। तो थोड़े अक्षर हैं तो आपां ने के करना पड़ेगा भाई? न्यू देखना पड़ेगा भाई, 22 छोटा है 23, तो 22 छोटा है तो भाई मिशन 2022 में भाई अभियान में देखो भाई, एक, दो, तीन, चार, चार चार अक्षर आ गए भाई, तो चार चार अक्षर आ गए तो 2023, याद राख लियो भाई, ठीक है। उसके बाद है भाई, नशा अगर छोड़ देगा ना भाई हरियाणा में कोई, कोई नशा छोड़ देगा तो भाई उसने के नाम दिया जाएगा भाई? उसने नाम दिया जाएगा भाई धाकड़। मतलब भाई नशेड़ी है भाई, ठीक है, नशेड़ी है, मतलब भाई वह सीधी सी बात है भाई, वह नशा बिना कोनी रह सके। नशा चाहे क्यां का हो भाई, नशा आपां मतलब बात करां तो भाई सुल्फा, गांजा, दारू, दप्पा जो भी है भाई, इस तरह के जो नशे करे है भाई, और वो एकदम छोड़ दे है ना भाई, तो उसने के कहा जाएगा? उसने कहा जाएगा भाई यो धाकड़ है भाई, यो एक नंबर का धाकड़ छोरा है भाई, इसने मतलब भाई सारा की सारी चीज खा पी की देख ली भाई, अर इब देख लो भाई के बढ़िया ढाल तै जमा धाकड़ बण्या हांडै है, ठीक है। ये सारा की सारी चीज याद राख लियो भाई। उसके बाद आपां आगे बढ़ां तो प्यारे साथियों, नशा मुक्ति दिवस, अंतर्राष्ट्रीय नशा मुक्ति दिवस की बात आ जाए तो भाई 26 जून। क्यों भाई? क्योंकि ये जो अभियान और मिशन शुरू करे गए हैं ना भाई, तो ये सारा के सारे अंतर्राष्ट्रीय नशा मुक्ति दिवस है, उस्से के ऊपर शुरू करे गए थे। इब बात कर लें आपां भाई, एक प्रहरी ऐप है भाई। कौन सी ऐप है? प्रहरी ऐप। तो प्रहरी ऐप की अगर बात आ जा भाई, प्रहरी ऐप, तो इसकी शुरुआत कद हुई थी? तो प्रहरी ऐप की शुरुआत हुई थी साथियों, जिस दिन नशा यो के करया था भाई, अभियान, आपां ने मिशन याद नहीं भाई, अभियान, जिस दिन अभियान शुरू करया था ना भाई, उसे दिन के कर दिया था भाई, प्रहरी ऐप की लॉन्च कर दी थी भाई। प्रहरी ऐप लॉन्च करी गई भाई 26 जून 2023 में भाई। और या कड़े तै शुरू हुई भाई, तो इसकी अगर आपां बात करां प्यारे साथियों, तो या शुरुआत हुई थी भाई पंचकुला तै। कड़े तै हुई थी भाई? पंचकुला तै, प्रहरी ऐप। तो साथियों, आज जो हमने पढ़े हैं भाई, वो जो पुलिस का डाटा है जो वो पूरा का पूरा हमने पढ़ लिया भाई। एक क्लास हमने कल लगाई थी भाई और एक क्लास लगा दी आज। दोनों के दोनों क्लास अगर आपने नहीं देखी हैं तो एक बार देख लियो, आधी अधूरी ना देखियो भाई, क्योंकि आधी अधूरी ना देखियो, पूरे की पूरी क्लास देखियो। और साथ साथ में अपने पेन कॉपी लेके बैठा करो भाई, पेन कॉपी लेके बैठा करो और सारा की सारी चीज लिख लिया करो भाई। अगर आप आपके नोट्स बनाओ तो भाई सबसे बढ़िया बात भाई, लेकिन रफ में जरूर लिखा करो भाई, रफ में जरूर लिख लिया करो भाई, रफ कॉपी में, क्योंकि भाई एक बार लिख लो भाई, उसके बाद आपने वीडियो देखने की जरूरत कोनी पड़े। वीडियो देखोगे तो भाई या तो फास्ट करके देखोगे, या भाई इसे हिसाब से देखोगे तो भाई लगभग आध पौन घंटा आपने जरूर लाग जाएगा भाई वीडियो में। अगर एक वीडियो, दोनों वीडियो की अगर बात करां तो 1 घंटे की वीडियो होगी, लेकिन आप साथ साथ में लिखो हो ना, तो साथ साथ में लिखो तो भाई 15-20 मिनट आपने पढ़ण में लागेंगी, ठीक है। दो तीन बार पढ़ो भाई, उसके बाद एक बार फिर लिख के देख लो भाई, ठीक है, लिख के देख लो भाई। तो मतलब 1-1.5 घंटा एक टॉपिक पर लगा दो भाई, आप कदे भी कोनी भूलो भाई, वो कदे कोनी भूलो भाई। एकदम दिमाग तै जीके ने पढ़ो ना तो भाई दिमाग तै सोच सोच के पढ़ लिया करो। जैसे कि आपां भाई नशा मुक्ति तै याद करांगे, नशा मुक्ति तै याद करांगे तो भाई एक बार के कर लो, एक बार फील्ड में खुद ने तार लो, खुद ने तार लो और खुद के ऊपर मतलब न्यू सोच के देखो कि भाई यो नशा आपां ने कर लिया भाई, नशा करना कोनी भाई, एक याद करण खातर आपां ने के करना पड़ेगा, सोचना पड़ेगा भाई। मान लो नशा कर लिया, तो नशा कर लिया तो भाई एकदम तम ही छोड़ दोगे तो क्या हो जाएगा भाई, एकदम छोड़ जाएंगे तो एकदम न्यू कहें भाई यो छोरा है एक नंबर का धाकड़ छोरा है भाई, ठीक है। नशा अगर आपने करना है तो भाई फिलहाल किताबां का नशा करो भाई, किताबां का नशा करो भाई, और किताबां का नशा करोगे तो एक दिन भाई क्या होगा, एक दिन भाई सीईटी है ना भाई, सीईटी पास हो जाएगा भाई, सीईटी पास हो जाएगा तो भाई अच्छे नंबर आओगे भाई, अच्छे नंबर आओगे तो भाई आगे फिर अपने नायब सिंह सैनी जो हरियाणा के मुख्यमंत्री हैं, ये अपनी सरकार में भाई भर्ती करेंगे, ठीक है। भर्ती करेंगे तो भाई 10 गुणा में आप आओगे भाई, 10 गुणा में आप आओगे तो भाई जो नशा करे है ना भाई किताबां का नशा, वो काम आओगा भाई। वो काम आओगा भाई। फिर एक दिन आप ना लिस्ट देखोगे भाई, ठीक है, लिस्ट देखोगे भाई, रात ना रिजल्ट आया करे भाई, रात ना रिजल्ट आओगा और फिर लिस्ट देखोगे, लिस्ट देखोगे तो भाई थारा नाम पाओगा, नाम पाओगा तो एकदम भाई क्या हो जाएगा, धाकड़ तांबी कुहाओगे भाई, धाकड़ तांबी कुहाओगे भाई। मतलब एक बार तो क्या हो जाएगा भाई, सारा चर्चे हो जाएंगे भाई, छोरा बहुत पढ़्या करदा भाई, या भाई छोरी बहुत पढ़्या करदी भाई, दिन रात एक कर रखा था इसने, ठीक है। इसकी आंख्यां के जो घेरे हैं ना भाई, ये काले हो लिए थे भाई, काले हो लिए थे भाई। जो देखो भाई, जमा मतलब पढ़ पढ़ के मुड़ गया था भाई, पढ़ पढ़ के मुड़ गया था भाई। इस तरह के सारे के सारे चर्चे भाई थारे पाओगे भाई। 2-3 महीने गलियां में किते का जाओगे ना भाई, थारे चर्चे रहेंगे भाई। किस तरह रहेंगे भाई कि भाई यो ही था भाई, यो इब देख हरियाणा पुलिस में लग गया था भाई, यो ग्राम सचिव लग गया भाई, यो ही था भाई, ठीक है। ये सारा की सारी चीज थारा मतलब सुणन नै मिलेंगी भाई, ठीक है। तो वो सुणन नै जिद्दे मिलेंगी भाई, जिद्दे एक बार पढ़ोगे भाई, ठीक है। क्योंकि भाई यो और किसी का काम कोनी आणा भाई, यो पढ़ना, यो सिर्फ थारा काम आणा है भाई। थारा काम आ जाएगा भाई, तम बढ़िया सी नौकरी लाग जाओगे और उसके बाद भाई थारे माँ बाप हैं, उनका नाम थोड़ा हा रोशन हो जाएगा भाई, बढ़िया ढाल तै भाई। उनकी जो मेहनत है भाई और थारी मेहनत सै भाई, दोनुआं की मेहनत थारा काम आओगी भाई, ठीक है। तो के करना है भाई, बढ़िया ढाल तै पढ़ो भाई और सीईटी का पेपर दो, और सीईटी का पेपर दो तो भाई बढ़िया ढाल तै नंबर ल्यो और फिर अपना हरियाणा पुलिस है भाई या भाई ग्राम सचिव है भाई, ग्रुप डी है भाई, जो भी भर्ती आओ हो उसमें अपना एफर्ट लगा दो। तो साथियों, उम्मीद करूँ कि भाई वीडियो थमने बहुत अच्छी लगी होगी। अगर अच्छी लागे ना तो भाई थोड़ी ही एक कष्ट कर दिया करो भाई, इसने शेयर कर दिया करो, ठीक है। आपां या चीज मांगां हां भाई, इसने थोड़ा हा शेयर कर दिया करो। और पीडीएफ है भाई, इसका कोई चार्ज नहीं है भाई, चार्ज नहीं है। वीडियो का डिस्क्रिप्शन में लिंक दे रखा है टेलीग्राम का, उसने ज्वाइन कर लो भाई। ज्वाइन बेशक ना करो भाई, ज्वाइन की मैं कोन कहंदा, लेकिन उड़े पीडीएफ है या न्यू की न्यू, पीडीएफ पढ़ना चाहो तो भाई उड़े तै पीडीएफ भी डाउनलोड करके पढ़ लिया करो भाई, ठीक है, पढ़ लिया करो भाई। लेकिन या पीडीएफ आपां कद डालां हां भाई, या डालां हां जिस तरह सुबह 9 बजे तो क्या हो भाई क्लास आ जाए, सुबह 9 बजे क्लास आओ भाई, और शाम ने लगभग भाई 3-4 बजे के आसपास आपां पीडीएफ भी चैनल में अपलोड कर द्यां हां भाई। लेकिन भाई 3-4 बजे भी कई बार नहीं मिला है भाई, क्योंकि भाई बाहर बूर जाए हुए हों तो आपां के करां हां भाई, फिर इसने रात ने भी डाल द्यां हां भाई, ठीक है, रात ने भी डाल द्यां हां, लेकिन मिला पक्की है भाई, मिला पक्की है भाई। एक आधा टॉपिक की हो सके कोनी मिला भाई, ओल सोल हो जा भाई, पीडीएफ की कई बार कट कट जा है तो उसने दोबारा बनाना पड़ा है, ठीक है। तो प्यारे साथियों, उम्मीद करता हूँ भाई वीडियो अच्छी लगी होगी। तड़के फेर आपां एक जमा बिगन क्लास का सेती मिलांगे, जमा धाकड़ क्लास का गेली मिलांगे भाई। जमा धुम्मा ठाई राखो तब तक तैयारी में। जय हिंद प्यारे साथियों, जय भारत।